मुखान्दग्निरजायता नाभ्या आसीदन्तरक्षगुं पेप्लुद्यो समवर्तत अभ्याभोगदृशः श्रोत्रा तथा लोकान् अकल्पयन्नाजपुरुषेण हविषादेवा विज्ञातन्मता वसन्तोऽस्यासीद्या जङ्ग्रेत्मः एद्मः सरद्धभिः सप्तास्यासन् परिधाया सप्तसमिधाः कृताः देवा अवदन् पुरुषं वसुम् जनेन जिज्ञामयजन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्य सन्नः ते हनाकं महिमानः सचन्द्र यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः हरि ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधाम त्वं जासि गर्भधं मा गायत्रे त्रिष्टुप् जगत्यनुष्टुप् अन्त्यासः प्रियतिश्रेय आकुतुचिभिः हरि ओम ओम श्रीमन्नारायण नारायण नारायण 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 लक्ष्मी नारायण